विचार। आजच सने मार मैना आई कोनी छ। ई स्वयंपाक किदी जो कळे कळ सुद्धा गलाया कोनी कारभारी। तुझी तो मैना ले जान दिया, खरांताणी बोलन डिग्या कारभारी। कारभारी, अगदी वात छार काई। मन सुद्धा एक बाटीरो कोळ कोनी गलायो छ। कारभारी, काई छ जगणो, आपण काई किदे जगणो वो, काईतरी बांध। म बात बात वो बाई मैना कन जाताणी खरान डगी राहूँ छूँ कारभारी। कारभारी, ये लो जो, जल्दी जो। देवर जोड़ा म जाऊँ छूँ। राम राम। राम राम, राम राम। कसे काय तब्येत? तब्येत ठीक छ वो समधी। बराबर तब्येत छे, जागे कोणती आई। जागे बाई कोणती? कोणती आई, दवाखाना वणान वेगे मार। समधीराम थांबो बस, आताच बेसो। कारभारी। कत घर छे काय, चली काय बाकती? काय कारभारी? कारभारी, पामणो आयचं, पाणी ला तू एक गिलास सांगड्या। ताबडतोब लाई। बेटा मैना। सांभळी काय बेटा मैना? बेटा, तार बापा पाणी दे बेटा पिये। बापू, ये लो बा पाणी। बेटा, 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 बेटा मैना। बेटा, काई पाणी पीवे बाई, दवाई चोरी परिस्थिती सारी गोदन करता, लक्ष्मी पूजा करता बेटा। तू मन मारे घर दिसाई कोनी है बेटा, काई पाणी पीवे मैना। पीलू तू बेटा। बेटा मैना, हा बापू। ये तार याडी काई ते मेरी जगो खालेच बेटा। बेटा, तार जमाई कत गो? बा, बारच गोच बा, आरो वे। ये आवगो। राम राम जमाई। वाग्या, नाग्या, राम राम नायक जन केरो छे, कुणस तार छोड दिनो कर मन राम राम नायक केरो छे, हुंडा बुडाओ। काई बोलो तो मुंडो तोरा। मारेच कन पिसा देला हुए ते तो बेटा तोर मोल ले तोरा मा। अरे लाय काई हुंडा? चाल आये तू, चाल दे जो। हानू बोलो मत वो ना। मारे कना हुंडा देन वे ते जात्रा गाळी कसेन खावाडू मा। बस आयो कसेना? हानू बोलो मत हो, हात जोडू छूँ ना। अरे हट, मार पग ऊपर। अरे कांचे अच्छे से देवर पग ऊपर। हानू देवेन हूँ, आई मां। बेटा, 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 तारे सारू हुंडार पाई बेटा, मन जमाई लोटन पार दिनो मैना, काई करू बेटा। बा, कसेन गो बा तू वरकन, बा। तू थोडा शांत हो बा, थोडीशी चहा बनाव, तू चहा तरी पी बापू। काई चहा पिऊं बेटा, मन गोळ केवळ गलावच काई मैना। कोनी बापू, जमाई ना ते तराती बोलेन गो तो लोटन पार दिनो बेटा, म जाऊं छूँ मैना, म जाऊं छूँ। चहा बनाव, तू चहा तरी पिन जो बा। मार घरे चायार काई अधिकार तोन करे? तू मार घरे एक बांदी छिन चाया करून कोण केरी छी? मार घर चहा छेनी हो ना। पण चालतो वेतो कोण? बापू, तावड, तावड मारोच। थोडीशी विश्रांती तरी करन जो बा, थोडीशी वेळ थांबत तरी जो तू। बेटा मैना, काई विश्रांती करू ए, आंग तडको तपरोच मार मोपरिया। म तडको टाळूनी बेटा, म चालतो उठू बेटा मैना, म चालतो उठू आबा। जो पच बा, चालतो। जाऊ तू बेटा म। अरे, अरे भगवंता, हे परमेश्वरा, ये घरेमा म कसे तराती तरी नांदू? मारे कारणा मारे बापेरो अपमान, मारे कारणा मारे भाईरो अपमान। जन्मेवाळी याडी, तू मन बालपणे माई मार नाक वेती तो मार माई असे दुखेर दन कोनी आते। जलमेवाळी तू जलमी याडी। तकदीर मारो, मारो जलम वाया। जलमी याडी। तकदीर मारो। हाय, हाय, हाय। बापेर गरीबाई, याडीर गरीबाई, ई जलमेन हाराई, कम भोगुये सासरो। जलमेवाळी, जलमी याडी। हिन्नत गदी रचय मारो, मारो जलम वाया। सीता माईन सूज करन प्रभु लीदो चरणे। हाय। पीळ पडी ती अहिल्या उदरगी, लागी रामेरे धुळेन। हाय, हाय, हाय। बापेर गरीबाई, याडीर गरीबाई, ई जलमेन हाराई, कम भोगुये सासरो। जलमेवाळी, तू जलमी याडी। हिन्नत गदी रचय मारो, मारो जलम वाया। अरे, अरे भगवंता, हे परमेश्वरा, ये घरे माई म अतरा कठोरपणे नांदेर बाद में मन कोई कवडी मोलेरो आता मान पान छेनी। मारे कारणा मारे भाईरो अपमान, मारे कारणा मारे बापेरो अपमान। चालो, आपणेन ये जिंदगी रकाडन तरी काई करेर छ। मोठे घरे माई आवसी तर कुपी पडी छ, आपणेन आवसी पिंताणी गच सोजाईन जावच। चालो, मैना दनरोज 4 वाजता उठ जावच। आबे ताणी कोणती मैना उठी तो आपणे कारभारणीन हाकारेन चाय। कारभारणी। कारभारणी, हा? मैना दनरोज 4 वाजता उठ जावच। हा। आज आबे ताणी कोणती उठीच, तू जाणताणी तो देख। मग ताबडतोब उठी। अरे राम। कारभारी, कारभारी, मैना सा एंट्री कुपी पडीच। अरे भगवान। आणि पूर्ण चादर वास मारीच। ये मैना एंट्री बिल कारभारी। अरे भगवान। काय सुरुवातीर वात शेवट पुरी कारभारी, तार गळे माळ पडगी। काय? अरे भगवान, काय आपणे धोळीन पटो लगाई? आपणेन तो काई सुसेनी। कारभारी। आपणे पटल्या भियान हाकारेन चाय। कारभारी, तू छी तो ताबडतोब कळावन। मग कळा तू छू। कळा ताबडतोब। चालो, आपणेन तो काई समजरो कोनी, आपणेन पटल्या भियान हाकारेन चाय। अरे पटल्या भिया। अरे काय तसं करा? अरे भिया, घरे ताणी तो चाल। हा, चालेल, काय रे? आपणे घर, हा। मैना एंट्री पिल्लीच, हमेन तो काई सुसरो कोनी, हमेन काईतरी मार्ग सुसा। अरे चाल, सकारा, वेगो काय वसो? मला ते कळना जरा कल्पना रे। सकारा, अरे, तू खूप सभ्य व्यक्ती छी, पण तार छोरा रे वागणूक चाल, पण मालमच मै बी वस्तीर माई छू, पण तार मुंडेन काळो लगाय। खरोखर सकाराम, काही काळजी कर मत। तार विचार तो करूच, पण जेने गुन्हा घडवतो तेने शासन जरूर वेळाचं सकाराम। काय हरकत नाही। चाल। अरे सकाराम, गणपत, देख, आपणे ना अभी छ काय जर आपणे हातेर माई जिरवाळ छेनी। कारण शासन एक महिला सुरक्षा कायदो आखमेलो छ आणि ही वात आपणे घर दाबतू आवाळ छेनी। खंडाळा तू कळा दा बस। ही कळावं लागच। तो गणपत, हॅलो गणपत, कोतवाल। बोलो पाटील साहेब। अरे बाबा, तुला काय? हो? तुला एवढा उशीर लागतो का येण्याला? नाही साहेब, मी ड्युटीवर गेलो होतो, सर्व्हिस चालू आहे, सोयाबीनची जरा नापीक झालेली आहे, मी तलाठी सोबत गेलो होतो। अरे बाबा, तुला माहित आहे ना, ते आपली मनवा आहे ना? हो। गावातलं मडण पाटलाला कोडं। बरं। अरे, हे एवढं मोठं कोडं पडलं आणि तू आपले आईस करून राहिलं। नाही पाटील साहेब, मी आईस नाही करून आलो, मी तलाठी सोबत गेलो होतो ते सर्वे करायसाठी सोयाबीनचा। चल मग समोरच्या कामाला लागा लाग। बरं, बरं। हे बघ। हा, सांगा पाटील साहेब, काय आहे? ही घटना आहे. बरं. 20 बाधेची. हो. आणि ही घटना आपल्याला इथे दाबता येणार नाही. बरं साहेब. तर आता मी तुम्हाला लेखी काय पत्र लिहून देतो. हो. आणि ताबडतोब जा आणि पोलीस स्टेशनात दाखल कर. काय करू रे पाटील साहेब, मी लवकर जातो. चालेल. हो साहेब, मी आता येतो. सुरुवात. चालो. हा, चालो. आपणेन बाई मैना तो मरगीच। आपणे तांडे माई तो कुणसी मर्डर जर वेगो तो आपणेन आता जिरातो आयेनी। कारण लोक बकम लावलून ग्या जात। चालो, आपणे पोलीस स्टेशन कळायला जावच। चालो, आपण जर पोलीस स्टेशन चले गे तो आपणेन बाई मैनान ताबडतोब ओर पीएम ये जाय, ओर याडी बापेन आपणे ताबडतोब कळायला जावच। अरे रामराव, ए रामराव, रामराव। काय झालं? रामराव। हा। काका काई कत गेच? काका? हा? काका नो घरच छ। घरच छ काई? हा। हाकारू काय म्हणू ना? हाकार नी। अरे काका, काका, काका। का बेटा? काका, म एक खबर देन आयो छू, आपण बाई मैना खूप सिरियस बेमार छ काका। आपणे ताबडतोब बाई मैनान तमेन भेटियासु जावं लागच काका। मार काकीन बी बलाला जल्दी। बेटा। हा? सिरियस काई जको बरोबर करे मन। ओसो काई छेनी काका। बाई मैना खूप सिरियस छ, ओन नागपूर ले जावाचा, अँब्युलन्स बला लिदे छ। हा। ओन तमने ना जसे कोण बोललो तम, ओन दवाखाने ले जावाचा काका, मार काकीन हाकारू छू म। बेटा, ये काय की कुछ छोरी बीमार पड़ गई रे। काका, चार पाच जण। कारभारी, काय केरो छ? छोरी बाई मैना का सिरियस छ कच कारभारी। काय वेगो बेटा मैनान? काकी, बाई मैना खूप सिरियस छ काकी। तमेन ना बाई मैनार घरे जाणू, ताबडतोब जाणू लागच। बेटा चाल पच बेटा, जल्दी चाल। काय वेगो बेटा कनी? काकी, चालो जल्दी चालो काकी, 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 बाई मैना पॉइजन लेतानी मरगीच काकी, एंट्री। अरे भगवान। काय मारा नाम काय है बेटा? अरे, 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 अरे। काय मारा नाम काय है वेंडी तू? मैना। अरे बाई, जोरी बरा नहीं लागे। चली गिरी से। काकी, काकी, आप रोतानी काय करो छो काकी? काय मन बोलता देगे। बोली गली मोती चले गिरी से। काकी, रो मत काकी, आप रोतानी काय करो छो काकी तो? काकी, काकी, रो मत। काकी, रो मत, मार काका दुखी सुखी छे काकी। काकी, रो मत काकी। काका, आप रोतानी काय बाई मैनान बचाव काका। काय करू बेटा, उंडारे बाई छोरी मरण डगला वेगी रे, काय कमाय कोनी आ। बेटा छेनी, बेटा रामराव बराबर कोनी सगाई कीदो रे, बाई मैना मरगी। ए मारी मैना रे दी। आहा। दवाली रे कमानी यादी रे मोतीवा। आहा। महागाई गोरी कमाओरा। ए मैना। अब दिसाच नी बाई तू। अतरा दनमा काई तरी केरी भीख मागो वे तो काई कीदो तो, तोन उंडा दिनो वे तो, आज तू तार जीवेन सुख भोगतीये मैना, पण मार गरीबी हारा नाकी, दळदरी मन चुकी कोनी बेटा, मारी मैना रे दी। दवाली बामानी यादी रे मोतीला। मारे माने नारायण दबे दोरा। मैना। काय मरण जगला वेगे मैना तू। काका, अब रोतानी तम बाई मैनान काय बचाव छो काका, काका। तम थोडा साइड में जाओ, पुलिस लोक आ जाय चौकशीन काका। तम उदू कर रो मत काका, पुलिस लोकुन कळाव लागच काका मन। मार जीवाळो तो काय तमेन कळाय काका। कोनी रे बेटा, एकुलती एक लाडक वाई रे, पण हुंडार पाई मार छोरी मरण डगला वेगी रे। काई किर्या काका? कमाय कोनी रे। ए हुंडारे पाई, ए गरीबेरे पाई, आपणी छोरी आत्महत्या वेगो काका। अब काई तरी करेवाळ छा काका। तम थोडा शांत रो, तम आप जाओ काका, मना पोलीस स्टेशन जावण लागच काका। पण बेटा, काई हरकत छेनी रे, तकदीर फुटगो हमारो। काई करा काका? हॅलो, हा, पोलीस साहेब। आओ। कोण आहे रे? आओ साहेब। अरे, तू कोतवाल है क्या? हाँ साहेब। मानसिंह नगर का? हाँ साहेब। क्या है? साहेब, वो मानसिंह नगर में खून हुआ वाला है साहेब। अरे हवलदार। हो साहेब। क्या बोल रहा है? क्या बोल रहे? अब कुछ नहीं साहब, वो मानसिंह नगर में खून हुआ वाला साहब, मैं कैपत लाया हूँ, मर्डर हुआ। अरे, कैसा मर्डर रे? साहब, मेरे को वाचता येत नाही ना साहब। कैसा अनपढ़ है क्या तू? अरे हवलदार, सब लिख के ले आओ। हाँ साहब। अरे, मर्डर हुआ कि आत्महत्या हुई? आओ साहब, वो मर्डर हुआ, आत्महत्या हुआ, वो क्या मालूम साहब, मर गई वो। तुम देखो साहब, ये कैपत पे पड़ो ना, तुम चीफ साहब है ना साहब। अबे साला, कोतवाल किसने बनाया तेरे को? साहब, मैं कोतवाल पहले साल में लगा साहब, मैं 84 में, अब तुम चीफ साहब है। अच्छा, सब लिख के दे दे। तुम पढ़ो साहब। लिख के दे दे। तुम बैठो ना साहब कुर्सी पे। साहब, हाँ, मैं गाड़ी लेके आता साहब, अपने को लिए बैठ के जाने का। मैं थोड़ा आता साहब, मैं फटफटी ला। अरे कोण आहे? सकाराम कोण आहे? हा, सकाराम कोण आहे? हा साहेब, सकाराम को बुलाता साहेब मैं। हा। अरे सकाराम, सकाराम, यार भरागी पाणी। अरे कैसा खून हुआ तुम्हारे घर में? थांब, वापस मत उठाइस। हाँ, नहीं। क्या नाम है बाई का? मैना, मैना है। मैना। उम्र कितनी है उसकी? 30 बरस हो गए। 30 बरस। धंधा क्या करते हैं? शेती। शेती। मर्द का नाम क्या है उसका? सकाराम। इसका नाम तुकाराम है साहब, ये घबरियारा। इसका जरा बोबडी वळरी साहब। हाँ, अच्छा है। हाँ साहब, मैं बोलता, इसका नाम तुकाराम है, इसका छोरा का नाम सकाराम है। तुम बरोबर लिखो। हाँ, हाँ। सर, बयान लिख लिया सर इसका। सब लिख के लिया? हाँ सर। हाँ सर। साहेब। अरे, गोरमाटी का तू? हाव साहेब, म गोरमाटी छू। अरे तू आता चाचरोच का बसगो? हाव साहेब, चाचरे पाय तमार ड्रेस। अरे कमी तो कोई मार नेम प्लेट तो देख। हाव साहेब, चव्हाण साहेब तम। राम राम। आता वळख पडलं। कमीत कमी मनक्या नेम प्लेट। हाव साहेब, मन उतरा वाचतो नी साहेब। आणि चीफ साहेब कोण स्वतः तेच साहेब? साहेब। अरे हवलदार। हाँ सर। गाड़ी लेके आओ और चार पांच सिपाही लेके आओ साथ में। ठीक है सर, अभी जाता हूँ। साहब, ये दुर्गा देवी के पीरियड में वो गए ना उधर, सब ड्यूटी को, हम दो तीन हैं। अरे साला, जितने हैं उतने। नको, नको। लेके आ। गाड़ी लेके आ। हाँ सर। अरे सिपाही, ओ सिपाही। हेलो, ये बम्बई का सीट है। अरे। ए, सिग्नल में गिर जाएंगे तू, बरोबर पकड़। अरे। अरे, क्या है ऐसा? अरे, सिग्नल है, ये मुंबई शहर में। आ गए ना मानसिंह नगर। साहब, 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 चीफ साहब, तुम्हें इतनी डेयरिंग नहीं करना। तुम, साहब, साहब। साहब, आपने तरह पूरी चौकासी नहीं साहब, मारने का नहीं। साहब, तुम बैठ जाओ साहब। ठीक है, कौन है सकाराम, उसको बुलाओ। हाँ। साहब। हाँ? अरे कोतवाल। हाँ? अरे, वो काशीराम का घर कहाँ है? साहेब, काशीराम का घर, साहेब, ओवडी छ बा। केवढी? गायन चलो। अरे, कोतवाल, गोरमाटी छे तू? हा, मग गोरमाटी भाषा आवच, मग तू तांडेमध्ये रुचून काम, तांडेचं काम गोरमाटी जावं साहेब। ओ, म्हणजे खंडाळा ठाणे माहिती, आता गोरमाटी ओळख देणे मी। हाव काय? हा। भेन, भेन, हाव, लोक खूप भाटा बिटा धुरिया गिरिया भानगड तमार सामू। हा। उरादी ओळख देतोय नी, बोल पच। अरे, कोतवाल? हा? एक बात कू काय? हा, कनी? ए भट्टीवाळी बाई हुशियार रीजो, तांडेम पोलीस आये दीजो। ए पतो लागो खुनेरो सेवा भाऊ। धणीन तार टोरी वेगेरा। ए, साहेब का? हा। तो माई पटल्यार जो हा, साहेब। क्या बात है? साहेब, तुम्ही पटल्याच्या घरी जाऊन जरा बसा, चहा पाणी घ्या साहेब। हो, चहा पाणी बनवा साहेब। हो साहेब, चहा पाणी घ्या। चीफ साहेबांना घेऊन जा साहेब थोडासा। हो। हो। अरे, अरे, काई भट्टीवाळी की काय आपल्याला चौकशी करायला जा रे, मार रे फटाफट। कोण मारू? साहेब। अरे, मारे, अरे, सांभळ काय? हा, मोबाईल लगा। अरे, मोबाईल आहे तुला? अरे, आई काय सोबत रच काय? हा? ई? काय? ई सोबत रच टायपिंग करू तू काय? हा। चीफ साहेब काय रे? एक गाना, अच्छा गाना साहेब। अरे, गाना काय का रे? असा वो मैना का? कौन सा, बोल ले। बरोबर? हो, हो।